रामराव बापू की जय। बाबूसिंग महाराज की जय। तो देखो मारे प्यारे सज्जनो, दरवर्षी प्रमाण यही वर्षी हमारा सोनेराव महाराज कार्यक्रम रखाडवाळो छ, पण इन महाराज आयेवाळो सामने न नेमका कळो जी तुम चव्हाण साहेब कन गयो। आणि बाबूसिंग महाराजारो आगमन हेवो छ हा, आणि आपण जावा करताणी ना साहेब नांदेडती आये स्थान थांबेल ते होतं। आणि हम तीन चार जण आहे ना, जे हमारा नीलाकांत भिया भी और फोने फोन येतो। करताणी ये ठिकाण खरोच हमारा महाराजेर पावदर्शन आणि संत मंडळीर दर्शन हमने घडे मागो। करताणी एक खरोच पेलवेळ महाराज समोर मारे एक वाणीन काहीतरी चालना मळी जाय, ही अपेक्षा मागतो। मारा दी शब्देन सुरुवात करू छु। आजो भीमारो नंदन तोना, कोटी कोटी वंदना। हमारे समाजेन कती जागा कोनी र, मार समाजेर पाटीरा कोनी र, जे प्रमाण हे जंगलेम रेवाळो पशु प्राणीर कोई वाली रिंसा, वो प्रमाण मार समाजेर कोई वाली कोनी र। कारण ए समाजेर माई गीतेर माई सुद्धा किदे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, जना धर्मेर हानी वच, जना संत जन्मेन आवच महाराज। करताणी मार समाजेम सेवालाल महाराज, ए समाजेर माई जन्मेन आयो, ए समाजेर दिशा काई छ, ए समाजेर दशा काई छ। हाई कान केसारू ज्ञान ध्यान देसारू, हाई तबला केन कच मालम कोनी रे, थाळी केन कच मालम कोनी रे। पण यो जंगलेर माई सरसी खोळार माई हमार सेवालाल महाराज ओ याडी जगदंबारो भोग लगाताणीन एक भजन किदोन, मार भजने आवेलस, केते आवच, ऊ भजन लेते आवच, ऊ भजन छ, हाक मारू सगुणा माओ। हाक मारू सगुणा माओ। हाई वो हमार माऊलीर वाणी साहेब, करताणी मार गोर समाज भजने आवे लगस, ओ माऊलीन हाक महाराज, हाक जा। हमार समाजन ज्ञान ध्यान दे सारू, ए समाजेर माई हमार संत शिरोमणी सेवालाल महाराज जन्मेन आयो, और नंतर रामराव बापू जन्मेन आयो, आणि आबा हमार तपस्वी वंदुर जागे पर हमार बाबूसिंग महाराज, ओर जागा समाळरो छ। आणि वतराज कोनी तो समाजेर भूषण करताणी न विधान परिषद आमदार करताणी मार बाबूजीर निवड वेगी छ। करताणी खरोच समाजेर वतीती फार मोटो अभिमानेर वात छ, कारण केरो छू। हाक मारू भीमारो नांदो। हाक मारू भीमारो नांदो। समाजेमा वेगो एक लाला। कोण केगे प्रतापीरो मोला। हाक मारू भीमारो नांदो। करताणी मारे बापूर नामेर ऊपर विजू पवार एवढो, कर्नाटक विजापूर, ए समुद 51 रुपया सप्रेम भेट आवच। धन्य सेवालाल महाराज की जय। हमार बाप दादा केन चले गे, एक लाल पृथ्वीरो मोल। पण हमार समाजेर माई लाल जे जन्मेन आयो, यो तो मोलच छेनी, मोलच। असे हमार समाजेर माई हीरा जन्मेन आयो के प्रत्येक समाजेर माई हीरा आय भा, पण हमार समाजेरो झेंडा धोळो। हे झेंडा धोळो छ, एन समाळे सारू शूरवीर हमार समाजेर माई संत जन्मेन आन चले गे। अबे लगेच हमार समाजेर झेंडान कती डाग लागो कोनी, डाग लागो ज। परमेश्वर विनंती करू छू। असो संत जलमेन आदा ओ आदा। देशे सारू जलमेन आदा ओ आदा। ओ आंखी माई आंसू मत आयरा। सारू फांसी। हमार समाजेर माई संतच कोनी महाराज। सेवालाल महाराज एक हमार समाजेर माई योद्धा वेन चलेगो, शूरवीर योद्धा वेन चलेगो। हैदराबादेम लढाई करन चलेगो, जागो जाग लढाई करन चलेगो।